जय डुग्गर साथियो, मैं डॉक्टर नरसिंह दास, असिस्टेंट प्रोफेसर डोगरी। मैं इसलै गौरमेंट डिग्री कालेज सांबा च पढ़ा करना। मेरा इस प्रेजेंटेशन दा विशे ऐ डोगरी मुहावरे। सभनें शा पैह्लें मैं गल्ल करङ मुहावरे दा शाब्दिक अर्थ पर। मुहावरा शब्द इक अरबी भाशा दा शब्द ऐ, जिसदी व्युत्पत्ति होर शब्द थमां होई दी। होर दा शाब्दिक अर्थ होंदा ऐ आपूं चें गल्लबात करना जां इक दूए कन्नै सोआल जवाब करना। पर बाद च अपनी अपनियें प्रयोगगत हद्दें सरहद्दें च बज्झने करियै मुहावरा शब्द दी बरतून इक खास अर्थ लेई रूढ़ होई गेई। इस चाल्ली मुहावरे दा अर्थ होआ, मुहावरा वाक्य दा इक लाजमी अंश होंदा ऐ। मुहावरे दा प्रयोग स्वतंत्र रूप च नेईं होंदा ऐ। मुहावरे दा अर्थ आपूं साफ नेईं होंदा, की जे इं'दा अर्थ साफ, खास ते छुपे गुज्झे दा होंदा ऐ। मुहावरा भाशा च गुहाड़ ते आंदा गै, कन्नै गै भाशा च चमत्कार बी लेऔंदा ऐ। एह् कुसै गल्ला गी गलाने दा इक तरीका होंदा ऐ। मुहावरे च काल, वचन, पुरश दे अनुसार बदलाव होंदा ऐ। मुहावरे दा अंत 'ना' कन्नै होंदा ऐ। मुहावरे दा सरबंध फल कन्नै होंदा ऐ। एह् खुआन कोला मता बक्खरा होंदा ऐ। खुआन ते मुहावरे दे फर्क गी समझने आस्तै मैं किश उदाहरण ते किश गल्लां तुं'दे सामनै रक्खना गा। खुआन इक पूरा वाक्य होंदा ऐ, जद के मुहावरा वाक्य दा इक अंश होंदा ऐ, इक टुकड़ा होंदा ऐ। दूआ फर्क एह् ऐ कि खुआन दा प्रयोग स्वतंत्र रूप च होंदा ऐ ते मुहावरे दा जेह्ड़ा प्रयोग ऐ, ओह् स्वतंत्र रूप च नेईं होंदा। खुआन दा अर्थ आपूं च साफ होई जंदा ऐ, आपूं गै साफ होई जंदा ऐ, जद के मुहावरे दा अर्थ आपूं साफ नेईं होंदा, की जे इसदा अर्थ शब्दें दे बिच छुपे दा होंदा ऐ। ते चौथा फर्क एह् ऐ कि खुआन भाशा च गुहाड़ आह्नदे न, कन्नै बरोध बी साफ करदे न, बरोध गी साफ करदे न, जद के मुहावरा भाशा च गुहाड़ आह्नदे न ते कन्नै गै चमत्कार बी आह्नदे न। खुआन विचारें दा नचोड़ होंदा ऐ ते मुहावरा कुसै गल्ला गी गलाने दा तरीका ऐ। खुआन दे रूपा च कोई बदलाव नेईं होंदा, मगर मुहावरे च काल, वचन, पुरश दे अनुसार बदलदा ऐ, बदलाव होंदा ऐ। खुआन दे आखर च कोई बी वर्ण जां शब्द होई सकदा ऐ, जद कि मुहावरे च, मुहावरे दा अंत जेह्ड़ा ऐ, ओह् 'ना' अक्षर कन्नै गै होंदा ऐ, 'ना' वर्ण कन्नै होंदा ऐ जां शब्द अंश कन्नै होंदा ऐ। डोगरी च मते सारे मुहावरे मशहूर न, प्रसिद्ध न, जां भाशा च प्रयोग होंदे न, जि'यां अक्खियां खु'ल्लना, जेह्दा मतलब होंदा होश औना, अक्खीं चढ़ी दियां रौह्ना, नराज रौह्ना, अक्खीं लेतर पाना, धोखा देना। इस्सै चाल्ली अगली पिछली कसर कड्ढना, मतलब मता लाह् लैना, मता फायदा लैना, अरड़ा मारना, जेह्दा मतलब होंदा जोरें कन्नै रोना, अरड़ बज्झना, चनक रोन आई जाना। इस्सै चाल्ली कालजा बाह्र औना, जी घबराना, जेह्दा मतलब होंदा ऐ किस्मत पलटना, जेह्दा मतलब होएआ चानचक्क किश मिली जाना, खड़बिल्ली लग्गना, भलेखा लग्गना, खाला जी दा बाड़ा, मतलब बड़ा मुश्कल कम्म, खिंझू होना, चिड़चिड़ा सुभाऽ होना, खिच्चियै रक्खना, कम्मै गी लाई रक्खना, एह् एह्दा मतलब ऐ। इस्सै चाल्ली किश एह् बी मुहावरे हैन, गंढ खु'ल्लना, जेह्दा मतलब होंदा भेत खु'ल्ली जाना, भेत जाह्र होई जाना, गंढी ब'न्नना, संभालियै रक्खना, गचकोई जाना, शरमाना। इस्सै चाल्ली डोगरी च मते सारे मुहावरे तुसेंगी साहित्य च, लोकें दे गल्लबात च प्रयोग होंदे लभङन। ते होर मते मुहावरें आस्तै तुस मेरी कताब संप्रेक्षण साधन डोगरी दा सफा नंबर 99 दिक्खी सकदे ओ। धन्नवाद।